अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि अजमईन। अम्मा बअद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल करीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अनिश्कुर ली वलिवालिदैक। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिही इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व बारिक व सल्लिम तस्लीमा। दुरूद पाक पढ़ण वक्त सुस्ती न कयो, छो त मुंहिंजो सुहिणो रब दुरूद पढ़ण वारनि सां लेखो कोन कंदो आहे। निमाज, रोज़ो, ज़कात, हज सभई अमल भला, पर करण खां पोइ इहा पक न हूंदी आहे त क़बूल पिया अलाए न पिया। पर मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम ते दुरूद ज़ुबान मां निकिरंदो वेंदो आहे, मुंहिंजो रब क़बूल कंदो वेंदो आहे। छो? अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात निमाज जो हुक्म ॾिनो त निमाज पढ़ो, मगर अल्लाह खुद इबादत खां पाक। रोज़े रखण जो रब्बे ज़ुल जलाल हुक्म ॾिनो, ऐं मुंहिंजा बाना ईमान वारो रोज़ा रखो, लेकिन मुंहिंजो अल्लाह इन खां पाक आहे। जेतिरा बि दीन जा अहकाम हुक्म मुंहिंजे करीम रब कया त हे तव्हां कयो, मां अल्लाह जी रज़ा जे लाइ। लेकिन दुरूद उहो अमल आहे, दुरूद उहो विरद आहे, दुरूद उहा दुआ आहे, दुरूद उहो वज़ीफ़ो आहे। इएं चओ त दुरूद उहो प्यार आहे जो रब चयो त पहिरीं मां ख़ुदा ख़ुद थो पढ़ां, रहमतूं मोकिलियां, पोइ मुंहिंजा मलाइक, हाणे ईमान वारा तव्हां बि मोकिलियो। इन में आया थोड़ो फ़कीर माण्हू इलाइक़ो बि आहे सूफ़िन जो, त थोड़ो सूफ़ी थी ॻाल्हाईंदासीं इंशाअल्लाह ताला।
सूफी कूफी न सूफी इंशाअल्लाह ताला। दुरूद जॾहिं हिकिड़ो हूंदो आहे सलाम ऐं ॿियो आहे दुरूद, ये ॿ अलॻि शयूं आहिनि। दुरूद ऐं सलाम ॿ अलॻि शयूं आहिनि। जॾहिं सलाम पढ़ंदा आहियूं छो त दुरूद पढ़ण सां सवाब मिलंदो आहे ऐं सलाम करण सां जवाब मिलंदो आहे। दुरूद पढ़ण सां ॻाल्हायो, दुरूद पढ़ण सां सवाब मिलंदो आहे ऐं सलाम करण सां जवाब मिलंदो आहे। दुरूद भी मुस्तफ़ा ते सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम त सलाम भी मुस्तफ़ा ते, ॿई महबूब ते, मगर हिकिड़े में सवाब हिकिड़े में जवाब। इहो थोड़ो राज़ खोलियो, हिकिड़े में सवाब ॿिए में जवाब। कीअं? सलाम जो जवाब इन करे मिलंदो आहे जो जॾहिं आशिक दीवानो सलाम कंदो आहे, चवंदो आहे अस्सलातु वस्सलामु अलैक या रसूल अल्लाह। सलाम मूं खादिम जो तो महबूब जे मथां हो अल्लाह जा सुहिणा रसूल, त मुंहिंजो महबूब करीम अलैहि सलातु वस्सलाम। सुभान अल्लाह। ईअं कीअं थो थी सघे त परवानो सलाम करे ऐं मुंहिंजो आका जवाब न ॾे? ईअं थी नथो सघे। अगरि सलाम जे बरकत खे ॾिसणो अथई न मुंहिंजा दोस्त, त पंहिंजे पाण खां ॾिसणु शुरू कर। अहिड़ो माण्हू जंहिंसां तूं ॻाल्हाईंदो बि न हुजी, तुंहिंजे पिते ते बि न पवे, दिल भी तुंहिंजी ठरियल न हुजे, पर तुंहिंजे भरमो लंघी जे तोखे चवे न अस्सलामु अलैकुम, कावड़ मां निहारींदे भले ॾाढिया जवाब न ॾी, पर दिल में ज़रूर चवंदे वालेकुम सलाम। अदा चइबो या न? पोइ जेकॾहिं सवाल कजे त जॾहिं अॻिले जो ॻाल्हाइण तोखे नथो वणे, पिते ते बि नथो पवे, पोइ जवाब छो थो ॾी? चवंदो इहो पिते ते नथो पवे न, पर जंहिंजो न सलाम कयो अथई उहो सलाम त मुंहिंजे महबूब जो आहे न। जंहिं महबूब जे सुन्नत में एतिरी बरकत आहे त ॿुधा जॾहिं उन महबूब ते ग़ुलाम सलाम कंदो हूंदो त महबूब जो जवाब छा ईंदो हूंदो? शला ख़ुदा उहा दिल ॾे, शला ख़ुदा उहे अखियूं ॾे, शला ख़ुदा उहे कन ॾे जेके पीरीअ जो जवाब ॿुधण जी सलाहियत रखनि। जेके ॿुधंदा आहिनि, जेके ॾिसंदा आहिनि, अल्लाह ताला उन्हनि खे ॾेखारींदो बि आहे, ॿुधाईंदो बि आहे। छिड़ी आयो हां, निकिरी थो पवां अॻिते। सिंध मां हिकिड़ो सैयद सुहिणो, न्याणियूं हुयसि 3, घणी हुयसि न्याणियूं? 3। ग़रीबी हाल हुयो। अॻे हिंद ऐं सिंध हुई, इंडिया ऐं पाकिस्तान कोन हुया। ख्वाजा मुईनुद्दीन चिश्ती बेहिश्ती अजमेरी, ॿुधो अथव अदा? ख़बर पियसि त उन जवान जे दर ते रोज़ सवें देगियूं नंगर जूं थियूं हलनि। दिल में ख़्याल कई त सैयद हां वञा तो ख्वाजा जे दरड़े ते, ज़रूर मुंहिंजो ख़्याल कंदो, कुझु वंडड़ो ॾींदो त मुंहिंजी ज़माने जी मुश्किल हल थी वञे। सिंध मां निकिरी हिंद में पहुतो। ख्वाजा मुईनुद्दीन चिश्ती अजमेरीअ जे दरबार में पहुतो। ॿुधाइण वारे ॿुधायो त सवाल न कजा, चुप करे वेही रहिजा। सभिनी ॾे निहारे ख्वाजा मुईनुद्दीन दिल भर उन सैयद सोणे खे चयो, सोहणा को कमकार ॿुधाए। सोणे ख्वाजा मुईनुद्दीन खे जवाब ॾिनई त रोज़ तव्हां जे दरबार में सवें देगियूं पयूं लहनि। जेकॾहिं हिकिड़े ॾींहं जूं देगिन जो सॼो मटीरियल मूंखे ॾींदो, मुंहिंजो मामिलो हल थी वेंदो। ख्वाजा फरमायो असांखे क़बूल आहे। सुबुह थियो, शाम ताईं हिकिड़ी देग जो बि सामान न आयो जिथे सवें देगियूं रोज़ ईंदियूं हुयूं। ख्वाजा मुईनुद्दीन ॾे निहारे चवे थो ही छा आहे? ख्वाजा मुईनुद्दीन फरमायो सौदो पाण कयो अथई, जंहिंसां कयो अथई उन खां पुछ।
ॿियो ॾींहुं गुज़रियो, कुछ भी न आयो जिथे समय ते ॻोल्हंदियूं हुयूं। इजाज़त घुरी, साईं मूं बस कई, मूंखे न खपे। ख्वाजा मोइनुद्दीन चयो, मेहमान थी आयो आ, अञा हिकड़ी रात रही पओ। बादशाह जे दिल में ख्याल आयो त 3 रात जंहिं सॾु करे रहायो आ, सुबुह जो ज़रूर को वंड ॾींदो। जीअं सुबुह थियो, सिंध जे सोणे जॾहिं उतां मोकिलाइण चाहियो त ख्वाजा मोइनुद्दीन अजमेरी पाण फरमायो, ॿियो त कुछ भी मूं वटि मौजूद नाहे, हिकड़ी छिनल जुतड़ी पई आ। इहा जे कॾहिं क़बूल कयो त ॾियां थो, पर जे सौदो कयो त किथे सोची समझी पो सौदो कजो। जॾहिं उन जवान खे छिनल जुतड़ी मिली, बेदिलियो खणी कुल्हे ते रखी निकिरी पयो। हेॾां अची रहियो आ, होॾां उन वक्त जो गवर्नर अमीर खुसरो, जेको ख्वाजा मोइनुद्दीन जो दीवानो आ, 70 उठन जी कतार सिंध मां सौदा करे रेशमई पशम सां भरे मोटियो थो अचे। होॾां हो जवान निकतो आ, रस्ते में उनखे रात थी। अॼु जे लफ़्ज़नि में चऊं त को स्टाफ हुयो, उन्हनि खे चयईं त ग़रीब सैयद हां, मूंखे सुम्हण लाइ जाइ ॾियो। को कमरो ख़ाली हुयो। उन होटल वारे चयो, सोना तुंहिंजे नाम तां कुर्बान रही पओ। सोनो सादात रही पयो। होॾां अमीर खुसरो जीअं उन स्टाफ खां, उन इलाइक़े खां मैल परे हुयो, त पंहिंजे ग़ुलामनि खे चयईं, ॻाल्हि ॿुधो। चयूं, साईं कहिड़ी? चई, मूंखे पंहिंजे मुर्शिद जे हुजण जी खुशबू अचे रही आ। ग़ुलामनि चयो, साईं झंगल में? पाण फरमायो, हा। खुशबू ते हलंदे हलंदे जॾहिं उन इलाइक़े में ख्वाजा मोइनुद्दीन जो ग़ुलाम खुसरो, अमीर खुसरो पहुतो। पहुचण शर्त उन होटल जे मालिक खे चयईं, हीअ खुशबू किथां अची रही आ? चई, ॿी त ख़बर नाहे, हिकिड़ो परदेसी आ, सैयद सगोरो आ, कमरे में सुतो पियो आ। अमीर खुसरो जीअं वयो, कमरे जो दरड़ो खोली, खुशबूअ जी हुबकार हुई। हथड़ा ॿधी चवे थो, ओ दिलबर, इहा जेका खुशबू खणी आयो आ, इन खुशबूअ जो सौदो मूंसां कर। खुशबू मूंखे ॾे, जेको घुरी उहो तोखे ॾियां। 70 उठ हुया, 70 ग़ुलाम हुया, कंहिंखे खुशबू न आई। खुशबू आई त उन खे आई जंहिंजो कनेक्शन मिलियल हुयो। ॻाल्हि सम्झ में अचे थी न? नक त सभिनी खे हुयो, दिमाग़ बि सभिनी खे हुयो, पर मुंहिंजा दोस्त अज़ीज़, खुशबू उन खे आई जंहिंजे नक जो कनेक्शन न, पर दिल जो कनेक्शन ॻंढियल हुयो। अमीर खुसरो जंहिं वक्त में उन सुणे सैयद सादात खे चयो, इहा नालैन मुंहिंजे हवाले कयो, जेकी घुरो सो ॾियां। उन सैयद खिली चयो, छिनल जुतीअ जो मुआविज़ो छा घुरां? अमीर खुसरो चयो, हुकुम कयो सोना। जी जेको वणई सो ॾे। 70 उठ जी कतार हुई, महार खणी हथ में ॾेई करे चवण लॻो, ऐ सोना, सौदो त मुनासिब कोन कयो थम, क़ीमत अदा कोन थो कयां, पर नाराज़ न थी जा। 70 उठन जी कतार महार हथ में वठी करे अॻिते वञी बीही करे सॾु कयईं, ओ अमीर खुसरो, हिकिड़ो मुंहिंजो शर्त क़बूल कर। चई, कहिड़ो? 70 उठ त ॾिना अथई, पर मां ग़रीब अणवाकुफ़ रस्ते जो, जेकॾहिं के चोर धाड़ेल फुरे वञनि त मां छा कंदुसि? इहे 70 पंहिंजा ग़ुलाम बि ॾे त मूंखे मंज़िल ते पहुचाए अचनि। 70 ग़ुलाम बि अमीर खुसरो ॾिना, 70 उठ बि रेशम जा लॾियल ॾिना।
जीअं मुंहिंजा दोस्त हिंद में अञा पहुतो त ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती सुबुह जो सवेर पंहिंजे गुलामनि खे चई रहियो आ त अॼु असांखे अमीर खुसरूअ जी खुशबू अची रही आ, ख़बर नाहे केॾी महिल अची पहुच। दिल जो कनेक्शन जॾहिं मिलियल हूंदो आहे न मुंहिंजा दोस्त, त पोइ मैलनि जो मामिलो कोन हूंदो आहे। अगर दिल जो कनेक्शन नाहे त भाउ भाउ सां गॾु वेठो आहे, विच में दीवार आहे, ॼण त हिकिड़ो कराची ॿियो पिंडीअ वेठो आहे। हे सॼो सिस्टम हले पियो न लाइट जो, जनरेटर ओ हुते थो पियो हले, रोशनी हिते थी पई हले। जनरेटर खां 100 मीटर हेॾे रोशनी आहे, जनरेटर खां परे पासे 5 फुटनि ते ऊंदहि आहे। मामिलो छा आहे? जनरेटर खां पुछो त परे पासे ऊंदहि, हिन पासे रोशनी छो? जनरेटर जवाब ॾींदो मुंहिंजो नालो आहे पावर। हिन पासे वारनि पंहिंजो कनेक्शन मूं सां मिलायो आहे, मूं उन्हनि खे रोशन करे छॾियो आहे। हुन पासे वारनि कनेक्शन ई कोन मिलायो आहे, इन करे ऊंदहि में पिया आहिनि। मामिलो आहे दोस्त सॼो कनेक्शन जो। अगर कनेक्शन इंसान जो मिली वञे त इंशाअल्लाह ताला जनरेटर सां कनेक्शन मिलंदो, बिजलीअ सां मिलंदो त तो असांजो घर रोशन थींदो। पर जे दिल जो कनेक्शन मिलंदो मदीने वारे घोट सां त पोइ दिल जो अंगण रोशन थी पवंदो। ॻाल्हि चढ़ी ई करे छॾियमि, अर्ज़ पे कयम दुरूद जे बारे में। सलाम मुझे महबूब मुस्तफा ते गुलाम पढ़ंदो आ, मुझो आका जवाब ॾींदो आ। खुदा जंहिंखे नसीब कंदो आ उहो जवाब भी ॿुधंदो आ, दीदार भी कंदो आ। लेकिन दुरूद मुझे करीम मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम ते जॾहिं पढ़बो आ अजर मिलंदो आ। हदीस जो हवालो ॾेई दलील सां जा मुझे करीम आका फरमायो, मन सल्ला अलैया मरतन फतहल्लाहु लहू बाबम मिनल आफिया। मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो, जंहिं शख्स हिकिड़ो भेरो भी मां मुस्तफा ते दुरूद पढ़ियो, मुझो करीम रब उन ला छोटकारे जो दरड़ो खोले छॾींदो आ। हिकु दफ़ो दुरूद मुझे आका ईअं न फरमायो त अगर मौलवी पढ़ियो त, अगर पीर साहब पढ़ियो त, न मन सल्ला अलैया, जंहिं भी हिकु दफ़ो मां मुस्तफा ते दुरूद पढ़ियो त मुंहिंजो बेनियाज़ रब उन ला छोटकारे जो दर खोले छॾींदो आ। छो त मुंहिंजा दोस्त अज़ीज, अल्लाह फरमायो, या अय्युहल्लज़ीना आमनू, ऐ ईमान वारो, सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा, मुझे महबूब मुस्तफा ते दुरूद पढ़ो। ऐं जॾहिं असां पढ़ियो, तवजह कयो, जॾहिं असां पढ़ियो त असां चयो अल्लाहुम्मा सल्ली अला, अल्लाह असां खे चयो पढ़ो। असां वरी रब खे अर्ज़ कयो, मौला असां में कहिड़ी ताक़त आहे जो तुंहिंजे महबूब ते दुरूद पढ़ूं। मौला तो असां खे हुकुम कयो आहे, असां वरी तोखे अर्ज़ था कयूं त मौला तूं पंहिंजूं रहमतूं महबूब मुस्तफा ते मोकिली छॾ। राज ड्रिघो आहे, ॻाल्हि घणी आहे, वरी कलाक वेंदो हिते पूरो थी। बस ख़ुदा सलाम करण जी इजाज़त ॾिनी, दुरूद जो रुगी हुकुम ॾिनो, मोकिलण पंहिंजे हवाले छो कयो? इन जे लाइ त ख़ुदा पाक आ ऐं उन जो महबूब मुस्तफा खे भी रब बनायो पाक आ। तूं असां गुनहगार हूं, ख़ुदा कीअं चाहींदो त मुंहिंजे महबूब ते वरी गुनहगार रब तो चवे दुरूद हुकुम मां थो कयां। मां रब पाक, मुंहिंजा मलाइक पाक, मुंहिंजो मुस्तफा पाक। ऐं ईमान वारो हुकुम तव्हांखे मां थो कयां, मां हुकुम कयां, तव्हां वरी मूंखे अर्ज़ कयो अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व बारिक व सल्लिम। तव्हां मां रब खे अर्ज़ कयो त मां अल्लाह दुरूद मां मोकिलियां, रहमतूं मां मोकिलियां, सवाब वरी तव्हांजे खाते में मोकिली छॾियां। इन करे मुझे महबूब ते जॾहिं भी दुरूद पढ़ण जी महल अचे त सुस्ती न कंदा कयो। जवान फकीर कीरियो, मरहूम जे ईसाले सवाब जे नियत सां ही महफिल थी आ।
गोठ हाजी मेहर अली कीरियो हाणे शौक़ सां तव्हां दुरूद पढ़ो त 2-3 मिंट मां 40 ते ॻाल्हायां छा ख्याल आहे चओ त गॾो गॾु 3 ते बि ॻाल्हाए छॾियां दुरूद पढ़ो त मां ॻाल्हायां अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिही व बारिक व सल्लिम तस्लीमा। अज ॾींहुं छा जो हो 18 तारीख़ ज़ुल्हज जी काई हुई अदा ॾींहुं हुयो 18 ज़ुल्हज जो ऐं 18 ज़ुल्हज मोमिननि जे लाइ ईद जो ॾींहुं तव्हांखे ख़बर आहे अलाए कान्हे इन करे ईद जो ॾींहुं आहे जो खमे गदीर जे मक़ाम ते इन ॾींहं ते सन 10 हिजरीअ में मुझे करीम आका अलैहिस्सलातु वस्सलाम सोने अलीउल मुर्तज़ा शेर खुदा के जेके लक़बन सां नवाज़ियो हो लेकिन बाद में ॻाल्हाईंदुसि सब खां पहिरीं 40 जे मुतालिक़ ॻाल्हायां त अॼु 40 हुआ कुछ दोस्तन जो मां जेका तकरीर कयां थो या वाइज़ो नसीहत कयां थो इन जो मतलब अफरा तफरी या फिरके वारियत ना है लेकिन कुछ इल्मी बचार गालियूं तव्हां खे ॿुधाए पोइ वरी था फ़कीरानी कचहरी में अचूं त 40 हो कुछ माण्हुनि जो ख्याल हूंदो आहे त 40 हो न कजे इन जी का बि शरई हैसियत कोन्हे का अॼु मां तव्हां खे ॿुधायां थो त 40 जो अंग वॾी बरकत वारो आहे 40 जो अंग छोटकारे वारो आहे ऐं 40 में वॾो छोटकारो रखियल आहे शुरूआत हज़रत आदम अलैहिस्सलाम जे मिट्टीअ खे अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात हिक रवायत मुताबिक 40 सालन ताईं मलाइकन खे उन मिट्टीअ खे पाणीअ में गोहरायो मलरायो घणा साल एक बी रवायत मुताबिक हजरत आदम अलैहिस्सलाम जे खमीर वारी मिट्टी के अल्लाह जे ज़ात बाबरकात 40 ॾींहनि ताईं उन जे मथा बारिश वसाईंदो रहियो 39 ॾींहं गम जी बारिश हिकिड़ो ॾींहुं ख़ुशीअ जी बारिश वसी 39 ॾींहं गम जी बारिश 40 ॾींहं ख़ुशीअ जी बारिश वसी अञा जेकॾहिं अॻिते वधंदा हलो त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ ॾाढा जीत यार हिते तव्हां वटि जेतिरा बि नबी दुनिया ते आया जेतिरा बि नबी दुनिया ते आया तमाम अंबिया सवाए हिक हजरत ईसा अलैहिस्सलाम जे 40 सालन जे उम्र में ऐलान नबूवत फरमायो घणी उम्र में लेकिन हजरत ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम ऐलान नबूवत तत 3 ॾींहं कयो लेकिन दीन जी बाकायदे दावत हजरत ईसा अलैहिस्सलाम भी 40 सालन जे उम्र में शुरू कई 3 ॾींहं ते ऐलान नबूवत करे अल्लाह जे ज़ात बाबरकात आशिकन खे वाट ॾिनी त 3 ॾींहं भी बरकत वारो आहे जेकॾहिं 3 झोकंदो त इन में भी आफियत रहंदी इंशाअल्लाह ताला हजरत यूसुफ अलैहिस्सलाम के खूह में जॾहिं भाइरनो छिलायो हजरत याकूब अलैहिस्सलाम रोंदो रहियो हजरत याकूब अलैहिस्सलाम रोंदो रहियो अल्लाह जे ज़ात हजरत याकूब अलैहिस्सलाम के हजरत यूसुफ अलैहिस्सलाम सां जॾहिं मिलायो जो पूरन 40 सालन खां पोइ मिलायो घणनि सालन खां हजरत याकूब अलैहिस्सलाम जा दुख अल्लाह जे ज़ात खत्म कया उनमें भी 40 हुआ पाक पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम जे ज़ात ऐलान नबूवत फरमायो ठीक 40 सालन जे उम्र में लेकिन 6 सालन जे दुखन वारन उम्र में फकत 39 मुसलमान थिया अञा 40 मुसलमान जेस ताईं न थियो हो
जेसताईं 39 मुसलमान हुया, मुसलमानन जे मथा मुश्किलातूं हुयूं, मुसलमानन जे मथा मुश्किल घड़ियूं हुयूं, दीन जी तबलीग सरे आम करण न ॾिनी वेंदी हुई, लेकिन अल्लाह जे कुदरत ॾे निहारियो। असां अहले सुन्नत जो मज़बूत अक़ीदो ॾिसो, इन 40 में केतिरी बरकत रखियल आहे। जॾहिं 39 मुसलमान थी विया त उन वक्त में उमर बिन ख़त्ताब 22 सालन जो नौजवान तलवार हथ में खणी घरों थो निकिरे, ऐलान थो करे 39 मुसलमान थी विया। रोज़ रोज़ मुसलमान वधंदा था वञनि, मुसलमाननि खे वधण कोन ॾींदुसि, मुसलमाननि खे ताक़तवर थियण कोन ॾींदुसि। हेॾा उमर बिन ख़त्ताब जे दिल में इहो ख़्याल आहे, होॾो मुंहिंजे बेनियाज़ रब जे ज़ात बाबरकात जे कुदरत ॾे निहार, हेॾा मदीने जे ताजदार जे दुआ ॾे निहार। मदीने जे मीर चयो मौला हिकिड़ो उमर मूंखे ॾे, अल्लाह जे ज़ात बाबरकात उहो उमर ॾिनो मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा खे, जंहिं चयो त 40 मुसलमान थियण कोन ॾींदुसि। अल्लाह जे ज़ात बाबरकात 40 नंबर ॾिनो त सुणे अमीर उमर खे ॾिनो। ऐं जॾहिं हज़रत अमीर उमर सुहिणो मुसलमान थियो, जीअं ऐलान कई मुसलमान थियण जो, त मके जे गलीअ में वञी माण्हुनि जा दर ठड़काए चवण लॻो त उमर बिन ख़त्ताब मुसलमान थी चुको आहे। का औरत पाण खे बेवह कराइणी आहे, कंहिंखे पंहिंजे माउ खे यतीम करणो, ऐलान करण लॻो त देर न कयो अचे, मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जा सभई ग़ुलाम थी वञो। सुनो अमीर उमर भी 40 में अज़ीज़ाने मन अञा जे करे तोखे 40 में अॻिते वठी हला। हर एक शख्स सां हाणे क़ुरान जे दलीलन मां ॿुधंदो हल। अॼु दिल चयो काफ़ी मेहनत करे 40 ते लिखी आयुसि। हर माण्हू 40 सां गॾु ईंदो आहे। अमड़ जे पेट में जीअं जो मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अल्लाह जे हुक्म सां जीअं अमड़ जे पेट में पहिरीं ॿारड़ो थींदो आहे त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ रत जी लोथड़ी हूंदी आहे। 40 ॾींहंनि ताईं रत जी लोथी। सुम्म ख़लक़नन नुतफ़त अलक़तन फ़ख़लक़नल अलक़त मुदग़तन फ़ख़लक़नल मुदग़त इज़ामन फ़कसौनल इज़ाम लहमा। 40 ॾींहं अमड़ जे पेट में रत जा दिग हूंदा आहिनि। 40 ॾींहंनि खां बाद में मास जी लोथड़ी ठहंदी आहे। वरी अॻियनि 40 ॾींहंनि में अल्लाह जे हुक्म सां उन जूं हॾियूं ठहंदियूं आहिनि। वरी अॻियनि 40 ॾींहंनि में अल्लाह जे हुक्म सां हॾियुनि जे मथां गोश्त ईंदो आहे। वरी अॻियनि 40 ॾींहंनि में अल्लाह उन में रूह विझी करे पूरो इंसान माउ जे पेट में बनाईंदो आहे। हर मरहलो 40 ॾींहं, हर मरहलो 40 ॾींहं। जीअं अमड़ जे पेट मां बच्चो ॿाहिरि निकिरंदो आहे त 1.25 महीने ताईं वॾड़ियूं चवंदियूं आहिनि ॿार खे ॿाहिरि न कढो, अञा 40 कोन गुज़रियो आहे। 1.25 महीने ताईं ॿार खे ॿाहिरि न कढबो आहे। याने मुंहिंजा दोस्त अज़ीज़ 40 ॾींहंनि ताईं बचड़े खे रखबो आहे त 40 पूरो थिए त बचड़ो हिफ़ाज़त में निकिरे। अमड़ जेका बचड़ो ॼणींदी आहे इबादत खां परे हूंदी आहे, तिलावत खां परे हूंदी आहे। 39 ॾींहं गुज़री विया, 40 ॾींहं पूरो थियो आहे। रब जे दरबार मां रहमत जा दर खुलंदा आहिनि। मुसल्ले ते वेही निमाज़ में शुरू थी वेंदी आहे। अमड़ जे पेट में अचे 40। अमड़ जे पेट में मरहला तय करे 40। अमड़ जे पेट में ॿाहिरि अचे त 40। अमड़ जे खीर जी ताक़त घणनि सालनि ताईं हूंदी आहे। ॻाल्हायो। अमड़ जे खीर जी ताक़त 40 सालनि ताईं। अज़ीज़ाने मन इंसान दिमागी तौर ते मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जॾहिं मेच्योर थींदो आहे, बिल्कुलु तयार थींदो आहे, उहो बि 40 सालनि में थींदो आहे। याने 40 जो जेको अंग आहे उहो नुक़सान वारो न आहे, उन में रब फ़ाइदो ई फ़ाइदो रखी छॾियो आहे। त 40 करण वारा तू 40 भले कर, तोखे शरीयत काई मनो कान कई आहे। इन जो मतलब इहो न आहे त 40 ॾींहंनि खां पोइ अबेला दुआ घुरण छॾे ॾिजां। इहे बिल्कुलु कोन्हे को। अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात
कुरान करीम जे अंदर हाने आयतूं पढ़ंदो थो वञा, गौर सां ॿुधंदा वञो। पंहिंजे पाक कुरान करीम जे अंदर अल्लाह ताला जे ज़ात पंहिंजे इबादत खां बाद फौरन अबे अम्मा जे हक़न जो हुक्म ॾिनो। बेनियाज़ रब फरमायो वक़दा रब्बुक अल्ला तअबुदू इल्ला इय्याहु व बिल वालिदैन इहसाना। मुझे बेनियाज़ रब फरमायो मां अल्लाह जी इबादत करण खां बाद मुझे बेनियाज़ रब फरमायो त तुझे मथा पहिरो हक तुझे अबे तुझे अम्मड़ जो आ। वइज़ अख़ज़ना मीसाक़ बनी इसराईल ला तअबुदून इल्लल्लाह व बिल वालिदैन इहसाना। कुरान करीम जी आयत अल्लाह जे ज़ात फरमायो अनिश्कुरली वले वालिदैक व इलैयल मसीर। अल्लाह जे ज़ात फरमायो मां अल्लाह जो शुक्रानो अदा कर, मां अल्लाह जो शुक्रानो अदा करे पंहिंजे अबे ऐं अम्मा जो शुक्रानो अदा कर। टे आयतूं कुरान जूं मुसलसल पढ़ियम, जने टिनी आयतुनि में अल्लाह जे ज़ात बाबरकात पंहिंजे इबादत खां बाद अबे अम्मा जे हक़न जो हुक्म कयो, पंहिंजे शुक्राने खां बाद अबे अम्मा जे हक़न जो हुक्म कयो। पाक पैगंबर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दरबार में गुलाम अची अर्ज़ तो करे या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजा आका मुझे मथा सब खां पहिरियों हक़ कंहिंजो आ? मुझे मदीने जे मीर फरमायो तुंहिंजे अम्मड़ जो। अर्ज़ तो करे मुंहिंजा आका ॿिए नंबर ते मुझे मथा हक़ कंहिंजो आ? मुझे मदीने जे मीर फरमायो तुंहिंजे अम्मड़ जो। आका टे नंबर ते मुझे मथा हक़ कंहिंजो आ? मुझे मदीने जे साईं फरमायो तुंहिंजे अम्मड़ जो। आका चौथे नंबर ते हक़ कंहिंजो आ? मुझे मदीने जे मीर फरमायो तुंहिंजे बाबे जो। यानी हक़न जे लिहाज़ खां अबे जे मुकाबले में टे हिस्सा मुझे मदीने जे मीर फरमायो अम्मड़ जो बच्चे जे मथा वधीक हक़ आ। असां तव्हां चवंदा आहियूं अम्मड़ पंहिंजे बच्चे खे 8 महीना पेट में सांढियो आ। 8 महीना अम्मड़ दुख ॾिठा। मुझे रब जो कुरान थो चवे त तूं ग़लत थो चवीं। ववस्सैनल इंसान बिवालिदैहि इहसाना हमलतहु उम्मुहु कुरहन व वदअतहु कुरहा व हमलुहु व फिसालुहु 30 शहरा। मुझे बेनियाज़ रब फरमायो तुझी जी जल अम्मा 8 महीना न 10 महीना न 15 महीना न 20 महीना न 25 महीना न 28 महीना न 30 शहरा। मुझे मदीने जे मीर फरमायो हिकड़ी मां पंहिंजे बचड़े जे लाइ 30 महीना दुखन में गुज़ारींदी आ। घणा महीना गाला घणा महीना। असां तू जॾहिं अबो अम्मा बीमार थिया बॾींहं जे कॾहिं अमड़ रात जो ओजागो करायो 3 ॾींहं भाउ खे चवंदासीं मुंहिंजी मां वा मासी तुंहिंजी बि कान्हे वारो वठ। जे कॾहिं अबो बीमार आ भा भेण खे चवंदासीं अदी हाणे तूं बि वारो वठ मां थकजी पियो हां। यादि रखी छॾ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अबो अम्मा जॾहिं कुराड़ा थी वेंदा आहिनि अबे अम्मा जे कुराड़े थियण जे सूरत में मुंहिंजे करीम रब पंहिंजे पाक कुरान करीम जे अंदर मुंहिंजा दोस्त अज़ीज़ तो असांखे ख़ासि हुक्म ॾिनो आहे इम्मा यबलुगन इंदकल किबर अहदुहुमा औ किलाहुमा फला तकुल लहुमा उफ़िन
वला तनहरहुमा वकुल लहुमा कौलन करीमा। अबू अम्मा कुराड़ो थी वेंदो आ, पो औलाद चवंदो आ बाबा हाणे रात जो खंगी घणो थो, अम्मा तो त निंड फिटाए छड़ी आ। अल्लाह ताला भलाई करे आए मुसलमान। अबो अम्मा जंहिंजे घर में न कुराड़ा थी वञनि ऐं उन्हनि खे